शोक शोकनाशनः अचि अर्चिस्मानश्चितः कुम्भ विशुद्धात्मा विशोधनः अनिरुद्ध प्रतिरथ प्रद्युम्नामित विक्रमः कालनिमिहा वीरः सौरी शूरः जनेश्वरः तिलोकात्मा तिलोकेशः केशवः केशाहरिः कामः देवः कामपाल कामकान्ति कृतग्रमः अनितेश वपुः विष्णोर्वीरोऽनन्तो धनञ्जयः ब्रह्मणो ब्रह्मकुत् ब्रह्मा ब्रह्म ब्रह्म विवर्धनः ब्रह्मविद् ब्राह्मण बन्नी ब्रह्मज्ञ ब्राह्मण प्रियः महाकर्मो महाकर्मा महातेजो महारगः महाकुर्तु महाहज्वा महायज्ञो महाहविः स्तभ्य प्रियस्तोत्रम् स्तुति स्तोत्र रणप्रियः पुण्यः पुरहिता पुण्यः पुण्यकीर्तिरनामयः मनोजवस्तीर्थकरो वासुरेता वसुप्रदः वासुप्रद वासुदेव वसुषुमनाहविः सद्गति सत्कृति सत्ता सद्भूति सत्परायणः शूरसेन यदुश्रेष्ठ श्रीनिवास स्वयामुनः भूतवासो वासुदेव सर्वसुनीनलो नलः दर्पः द्रौपद द्रौप्ता दुर्धरोधा पराजितः विश्वमूर्ति महामूर्ति दीप्ति मूर्ति मूर्तिमान् अनेकमूर्तिरव्यक्तः शतमूर्ति शताननः एको नैकस्सवक्कङ्किं यत्तत्पदमनुत्तमम् लोकबन्धु लोकनाथ माधव भक्तवत्सलः सुवर्णवर्णो हेमाङ्गो वारङ्गः चन्दनागदी वीरः विषमः शून्यः वृताशीरश्चलश्चलः अमानिमानोदो मान्य लोकस्वामी लोकधुक् सुमेधा मेधोजधन्यः सत्यमेधाधराधरः तेजो वृषदुतिधरः सर्वशस्त्रभृतङ्बरः प्रग्रहो निग्रहो व्याघ्रो नैकशृङ्गगदाग्रजः चतुर्बाहुश्चतुर्गतिः चतुरात्मा चतुर्भावश्चतुर्वेद वेदकपात् समावर्तो निवृत्तात्मा दुर्जय दुरतिक्रमः दुर्लभ दुर्गम दुर्ग दुरावास दुरारिहा शुभांगलोक सारंगस् सुतन्तु सन्तु वर्धनः इन्द्रकर्मा महाकर्मा भूतकर्मा कृतागमः उद्धव सुन्दर सुन्दर रत्ननाभ सुलोचनः अर्को वाजस्मन शृङ्गी जयन्त सर्वविजयी सुवर्णबिन्दुरख्यभ्यः सर्ववागीश्वरेश्वरः महेन्द्र महागर्तो महाभूत महानिधिः कुमुदः कुन्दर कुन्दः पर्जन पवनो नीलः अमृताश्वमृतबापुः सर्वज्ञश्च सर्वतोमुखः सुर्लभः सुव्रतसिद्धिः शत्रुचित्तापनः नैग्रोदुम्बरो नैग्रोदुम्बरो रत्स्वस्त्वचारुण रन्धनिषुदनः
सहस्राश्चित्त सप्तजिह्वा सप्तेधा सप्तवाहनः अमृतः प्रणवो चित्त भयकृद्भयनाशनः अनुबृहत् क्रूशः स्थूल गुणभुर्नि गुणमहान् अद्भुतश्रुधतस्वास्त प्रग्रासो वंशवर्धनः भरभूत्कुद्धतित योगी योगी सर्वकामदः आश्रम श्रमणाख्याम सुपन्नो वायुवाहनः धनुर्धरो धनुर्वेदो दण्डो दमयति दमः अपराजित सर्वशः नियतः नियमः यमः सत्त्ववान् सात्विकः सत्य धर्म परायणः अभिप्राय प्रियाकृतप्रीतिवर्धनः विहाय सद्गति ज्योति सुर सुरचिहुत भूगृभः रवि रविवीरोचनः सूर्य सविता रविलोचनः अनन्तहृद्भोक्ता सुखद नैकजग्रजः अनिर्विण्णः सदा मर्षि लोकाधिष्ठानमद्भुतः सनातनः तमः कपिलः कपिलप्रायः स्वस्तिस्तः स्वस्ति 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 भुजस्वदक्षिणः आरुद्र कुण्डलीश्चक्री विक्रमोज्जतशासनः सदातिकः सदा सहस्रशिरः सविरकरः अकुरः तेषलो दक्षो दक्षिणः क्षमिणः वरः विदुतात्मा भीतभय पुण्याश्रवण कीर्तिनः उत्तरायण दुष्कृतिः पुण्य दुःस्वप्ननाशनः वीरः रक्षण सन्तु जीवनं पर्यवस्थितः अनन्तरूपनन्तस्त्री जितमन्यो भयापहः चतुरस्त गभीरात्मा विदोषादिशः अनादिभूर्भुवस्लक्ष्मी सबीरो रुचिरागदः जनो नो जन्मादि भीमः पराक्रमः आधार निलयो धाता पुष्पहाष्ट्र प्रजागरः सप्ताचर प्राणदः प्राणवः प्रणः प्रमाण प्राण निलय प्राणभूत प्राणजीवनः तत्त्वविदेत्तात्मा जन्म मृत्यु जरा गतिः उद्धव स्वस्तस्तरः सविता प्रपितामहः यज्ञपति यज्वा यज्ञवाहनः यज्ञभूत्कृत् याज्ञे यज्ञभोगव साधनः यज्ञन्तकृत्यगृह्यम् अन्नामन्नाद एव च आत्मनियय स्वयं जातो वैखानं समागायनः देवकी नन्दनः स्रष्टा कीर्तिसम्पापनाशनः शङ्खः भूनन्दकी चक्री सारङ्गधर्मा गदाधरः रथङ्गपाणिरक्षव्यस् सर्वप्रहरणायुधः शङ्खः भूनन्दकी चक्री सारङ्गधर्मा गदाधरः रथङ्गपाणिरक्षव्यस् सर्वप्रहरणायुधः ओम नमः इति ओम श्रीहरी. जय श्री कृष्ण. छान झाला पाठ. अंजुताई गोयल दिदी आलेले आहेत.
पण आपण परत एकदा मीटिंग सुरू करूया, कारण का तेवढा वेळ नाही आहे. तर सगळ्यांनी परत एकदा जॉईन करा. धन्यवाद. जय श्री कृष्ण. भाई. ओम मी श्री मीटिंग हरी. आता एंड करत आहे, सगळ्यांनी लगेच जॉईन करा.